मुजफ्फरपुर। जीजा ससुरारी में बोलावो तानी हो, नैहर से दीदी छठ करो तारी हो। सुनी ना जीजा ससुरारी में बोलावो तानी हो, नैहर से दीदी छठ करो तारी हो। हई परदेश नइखे टाउन में हो, हई परदेश नइखे टाउन में हो। फंस गइल बानी साली लॉकडाउन में हो, फंस गइल बानी साली लॉकडाउन में हो। कैसे के करे जीजा मार्केट शॉपिंग, कहनी की आइब छठ के पहले 2 दिन। चलत साली अभी बहुते मजबूरी, एही से होई हमरा यादे में देरी। घूमे जइयो ना अकेला ग्राउंड में हो, घूमे जइयो ना अकेला ग्राउंड में हो। फंस गइल बानी साली लॉकडाउन में हो, फंस गइल बानी साली लॉकडाउन में हो। कैसे की नाई जीजा फल फलहार, साली ज्योति सजइहे दौरा तोहार। छठी माई के महिमा होला महान, पूजला आदित्य के सगरो जहान। गीतिया सुजित के बजाबा फुल साउंड में हो, गीतिया सुजित के बजाबा फुल साउंड में हो। फंस गइल बानी साली लॉकडाउन में हो, फंस गइल बानी साली लॉकडाउन में हो। जीजा ससुरारी में बोलावो तानी हो, नैहर से दीदी छठ करो तारी हो। हई परदेश नइखे टाउन में हो, हई परदेश नइखे टाउन में हो। फंस गइल बानी साली लॉकडाउन